के दिन होगे दीदी, भांची के तबीयत खराब होए? 2 दिन होगे हे। 2 दिन होगे, डॉक्टर घर लेगे रहे हो? कहाँ लेगबो मनीष, पैसा कौड़ी नइ हे। आजकल के डॉक्टर मन तो अब्बड़ पैसा लेथे। अरे वो तुंहर घर के डॉक्टर हे ना दीदी, का नाम हे? फागू। हाँ, फागू तो तुंहर घर के डॉक्टर हे दीदी, ओला बोल ना हो, फ्री में निपटा दिही तुंहर ला तो। जा बला के लाबे। हाँ, हाँ, चल। हड़बड़ाए कोई बात नइ हे दीदी, दवाई गोली दे दे हंव, एला ना खट्टा बस झन खवाबे। हाँ, हाँ, कतना होही डॉक्टर? ले ना दीदी, एके घर के तो हरन, जेन बनत तेन दे दे। हाँ, ले लावत हंव डॉक्टर। आजकल के लइका मन ना बाहर के खाय ल ज्यादा देखथे। हाँ, उहीच नाटक हे डॉक्टर इकर मन के। ये ले डॉक्टर। दे दीदी। दादा। दार खतम होगे रे डॉक्टर, एक आध दिन आबे तो लेके जाबे। अब बोल। मारो ना, एक एक फैट में लगवा लो। अरे, 10-5 तो दे दीदी। कहाँ ले पैसा पाबो मनीष, काम ना बूता रे। ले ना डॉक्टर साहब, घरे परिवार के तरह का पैसा लगे। पैसा तो बाबू देथे बे। ये बाहर निकलन दे ना ले, तब बताहूँ एला। दिखाबो एला, चल तो ले। ले।